सुने को होई कोनो कलाकार के सिंगर प्रोग्राम कराई तो बढ़िया से प्रोग्राम सुन। हम का बोली हम एंकर से हम का लड़ी जे बोले ला ओकरा से बोली जे बोले ला ओकरा से बोली ले आ जे लड़े ला ओकरा से लड़ी ले इनकर से का गाई का बोली का लड़ी इनकर ये संघोरी तो बिना लगामों के हम चढ़ी कहिए कि हम घोड़े हैं बाप के बढ़ावला से रावण मरा गईले आ कौन से मरा गईले रिश्ता के बढ़ावला से ढेर बतियावला से बतिया बिगड़ जाला तो निमनो पिटा जाला काल के बजावला दुगोला ना हो चिमटी के जब पाख जामी तो बुझियो कि मौत आइल बा अरे निमनो बतिया बाउर लगी तो जनिह की पागल आइल बा अरे नाच के घड़ी आवेला तो पूर्व पश्चिम लागेला मरे के होला सियारा के तो गांव के ओरिया भागे अच्छा रउरा गावत कौन सी बानी बा रउरा कहत तनी कि दुगोला जमा दे हैं तो तनी जमाजे के ना देख ले रउरा बॉस के बात होके अरे बाबा तो रउरा खोख के खाली देख ली हमरा के रो खाली तो वो बोल के देख ली हम कहते हैं कहने गए अरे ओ संभव अरे कितने आदमी थे तीन का है चार आदमी रहले तो कुछ काट लेबो हां दो गोलाई न हो कटी तनी तनी दियाई हां तीने गो मान तन तीने गो रोज तक का करबो काट लेबो का तीनों के का करबो आउ ऊ जोन गब्बर सिंह रहे ऊ कितना हरामी पहले रहे वो तो आएगा दादा कितना रहे माने ऊ अगर वो स्वभाव के ना रही तो उहे रोलवा द करी तू उहे काम करी हैं निमन आदमी ऊ करव करी निमन आदमी काम करी हैं ऊ गब्बर सिंह संभव कितने आदमी थे रे तो तीन है अरे वो संभाल ये तो गोला का बात ना हवे हैं अरे बसंती अरे गाते इन कुत्तों के सामने मत नाचना बसंती हैं ये कुल्हा के ना खाली खा जिंदगी भर झाले बजाओ तर जब कहियो प्यास के पदवी ना मिली वही लायक तू बोलले बड़ा अब भाई कहता है हमारे गांव जवान तक कुछ नहीं की बोलत काहे और दिन बोल कौन के उखाड़ ले हैं हिसाब किताब से गाना बजाना छोटू इतने होत रहे त नहीं कबा जहां रे प्रवचन छान तने अपने परिचय अपने देतनी के हम प्रवचन करिले हम आराधना गायक हैं हम तू बोला ना गाइले त जे का करेल बनी वो पमाटी चलावे हां का करेल बनी जब वो जाना तरनी के तू बोला हम ना गाइले हैं तो तू बोला काहे गवाई नहीं हां अरे गावत कोची बनी का गावत नहीं कते भोजपुरी माटी हो गई कते अभियंता खाली करियावत तारे कतनो करियावत तारे तुमका का लोग जानता तारे के जानता जी पदमा डाढ़ हिलावता तो YouTube खोल हजारों गाना करावता तारे के को बजे अजीत के नकल मत कर लो अजीत का बात सही बा कि ना अरविंद सिंह अभियंता के बारे में सभी लोग जानता कि शुरुआत से गाली से लेके अंत गाली से समाप्त होखेला आ तब महीना में पिसगुसाता रहेला काहे रहेला लोग बुर्बक पा काहे रहेला प्रदुमन प्रदेशी के सभी लोग जानता कि नाचे ले लेकिन फिर भी सबसे बेसी सटाऊ करता काहे अरे बनी मैंने कहा तो काहे लगे महीना 20 दिन का बात काहे 5 दिन का बात तनी फेसबुक पर लोग तनी 5 गो थोड़ा जानी अभी छोटू हलचल जी अभी यूट्यूब पर छापे खतरा यूपी बिहार धागे खतरा बहुत कुछ बेलना बेले के पड़ेला वही लोग के गीत गावता ने वही लोग के शिकायत करता बताएं लड़ लगी अरे या तो पर कहिया अरे या तो पर कहिया तुम्हारे रहलू पच गो रखले भातार रहलू लड़ जोड़ी है नो हां कते भीतरी ले बुखार हो जाए हमरा का बुखार हो जाए अरे ओरा कहत रे नो घूम घूम मारो तारू माता कैसे राजा के 400 के सूरज
बलमुआ बिहुर बलमुआ हरे दिल मोइल पिछो जाई अरे कि चला जाता बुझा अरे बतावा ये प्यास हमारा भोजन के रोस तारा ये छिपा है सही सही जाता चटनी का हो चटनी तनी तनी खाई ले तो स्वाद आई ना तो चटनी एक बेर हुर ले तो खोइए आगे वाला बुझिए पीछे वाला एकर मतलब ई भई कि करे के तो हमनी के जमा ले जा हैं लेकिन बुझिया गावे वाला आ बुझिया साटा करे वाला बात कोई बात तो हिसाब किताब अब देखी रुको है कदुन चोपुआ पर हम चढ़ रहनी पुरानिया का लाठी का पुरानिया काका का मोतिया बिन बोल रहे आ लठिया लेके चोपवे के लेके खड़ा रहनी आई धई तो लड़कियां बोललस कि आओ जान मैं तुमसे प्यार करती हूं काका तुम उतरनी बस एक हाथ हो आवल दिन सवाई टाइम में जो आउ दिन समाज आवाज टाइम में जगल खैर मान तरी मान ले रोल अच्छा हमा तोरा कहानियां कह दनी आ राउर बतिया जति हम फगुनवा महीनवा ला कह दी तो किसन लगी कनी बाबा कहे के परी हमरा संग संग होइल बा हैं ई बतिया हमरे त मन पड़ता उ बतिया कि जहिया रौरा हमरा के बोलौनी कहनी कि सागर बाबू हमरा घरे आबो जब हम घरे गइनी त और मलकाइन का कइली कि एक लोटा लालका रंग घोर के आ हमरा पर फेंक के चहली त फेंक के चहली तो इहां के कहनी कि सागर बाबू आज रुक जाई बिहने जाए तो रुक गइनी तो का भइल तब इहां के कहतनी कि सुनतारू ए बार ई ना जाई है सवेरे जाई है सरधा बा तो सवेरे फेंकती हो हां अब मौगी का कइलस कि लोटवा के रंगवा ले जाके आ दुवरिया पर रख दलस हां आका तो सवेरे फेंका जाई आया के लगे हमनी के सूत गइनी जा आ बाबा पैजामा पहिरले रहनी उल्टा सीधा खइले रहनी कहता बनी कि आज के पंडा लोग खाता लो अंडा आ कर हो के सुत रहनी आ जब उल्टा सीधा खइले रहनी जब पेट गड़बड़ाई उल में लगनी कर तो हम कहीं ई का हो गया एक हाथे पैजामा रुको हो एक हाथे पैजामा पकड़ ले बने आ धावल जाता नी कॉल पर तो संजोग से डिबो ओइजे ना रहे बिना के सोचनी करे घरवा में घुस के कोनो लोटा उठा ले आई घरवा में जैसे घुसनी बस दुवरिया पर लोटवा दिखाई दल अब त यहां के त जनबे ना कोई नहीं करे पानी हो कि उहे रंगवा हो एक हाथे पैजामा पकड़ ले बनी एक हाथे लोटा उठौनी तो भारी लागल के तो बुझाइल करे तो पानी भरलो ही पहले ही अब यहां के लेके चल दे हमके नहीं दे रंगवा यहां के कहां लेके जाता नहीं भाई हां अब जाते धावल पीछे हम तो देखतन कि मार जे अब यहां के पैजामा खोल के बैठल बनी अब जैसे भी निकाल के अपना वाला कोई नहीं आत्मा के शांति जब मिलल तब अचानक अजुरिया रात रहे अचानक जब हाथ पर नजर गई तो खून हाथ लाल दिखाई दलस तो यहाँ के बुझाइल कि रे दादा हम बैठ रहनी हो आ कुछ काट दलस हो और पूरा खून हो गई अब धावल यहाँ के वही अपना मेहरारू के लगे आया के कहतनी कि सुनतन देखो ना बैठ रहनी हो काजा ने का काट देले बा पूरा खून हो गइल बा मौगी घबरा गइल कहते कि ओ का करी नहीं आई चली घोटा पर चली मन कगरिया पहले चल हां अब छटकटना एगो घर रहे पहुंचा देनी वही में अइया के मलकाइन कहतनी कि पैजामा खोली तो मेहरारू से कौन लाज बपरा नु मेहरारू अब पैजामा यहां के खोल दहनी मौगी के तो खोलला के मन निहुर जाई अब यहां के सट दना निहुर गईनी मौगी कहते के रही तो रही हम देखतनी कि का भइल बा टारच लेके आ मौगी पिछवा से बार के देखती है कि का कटले बा अब तले गलती से हवा छूट गइल जब हवा छूटल तब मौगी कहते कि ए रवा ओही तरह रही तो बड़ा उरीब बा कि नतिया करा काटियो देले बा ओए में घुसियो गइल बा इतना मोट के पीलो बना लेला बा इ त बड़ा गजब बा तोरा रुकी एकरा के वही पे व्यवस्था करत तानी भाला दू चार हाथ के लापता घास पीटना रहे लबदबा लेके लगन ही है के चिल्लाए ए महाराज ओही बड़ा वो सना लाबदा गिरो कि बिहाने साथ खेत तो खाना संग मिलल हैं तोरा चुटकुला का कहे
रो चुटकुला हमरा से कहबे मत करी रोरा जहां कहने तरुरा बस के बात नहीं खे काहे से कि नीचे से ऊपर ले हुए होइले